अस्सलाम वालेकुम दोस्तों, फाइनली साईं असां उन जगह ते पहुची वियासीं मॉन्स्टर बिल्डिंग ते। हे 1960 में साईं ठहियूं अफोर्डेबल रेजिडेंसी लाइ, माना कम ख़र्च बाला नथी, नंढा नंढा फ्लैट, गुथल फ्लैट आहिनि हिक ॿिए सां। ऐं ई शेप में बिल्डिंग आहे, 5 ब्लॉक अथसि। ऐं तव्हां ॾिसो कपिड़ा टंगिया पिया आहिनि, AC यूनिट लॻा पिया आहिनि। उन सां गॾो गॾु हेठों हेठों मार्केट आहे। ईअं असांखे बंगुल खान साहिबु वठाए ॾिनो आहे $75 जो डे पास। चए सॼो ॾींहुं भुटा साहिबु ईअं हल वाह वाह वाह। त साईं हाणे हलूं था पिया हेठि। कार्ड खणी अचो, स्कैन कयो। हिते मथां हाणे मथां रखे मथां। हे खुली वियो साईं, नवां आया हिन करे ख़बर न किथे पंज कयूं। अञा हेठि वेंदासीं जी साईं। भॼ लॻी वई आहे साईं। वारो कर वारो कर वारो कर। हे होॾे जापान ॾे होॾे ॾिसंदा आहियूं, उहा हालत आहे हिते। हे साईं पहुची वियासीं। हाणे पाण कहिड़ी स्टेशन ते लहंदासीं? साईं पाण हलंदासीं हाणे एडमिरल्टी ते। एडमिरल्टी वाह। हुन खां बाद पाण हलंदासीं टाइको। हाणे कहिड़ी स्टेशन ते आऊं? पाण आहियूं इन स्टेशन हलंदासीं हाणे पाण एडमिरल्टी ते। माना 4-5 स्टेशन आहिनि। हा, इन खां बाद हलंदासीं पाण हिते। इन खां बाद हिते हलणो आहे पाण। वाह साईं वाह। इहा ज़िंदगानी अथव हांगकांग जी। ॿियो साईं तव्हांखे मज़ो अचे थो हांगकांग? साईं बहितरीनु आहे, इलाही सुठो आहे। ऐं इन खां अलावा कमु हले पियो, PhD हले पई सुकून सां। हा हा हा। ऐं यूनिवर्सिटी बि सुठी आहे, टॉप रैंकिंग यूनिवर्सिटी आहे। अच्छा। तक़रीबन टॉप 100। PhD छा में था कयो? साईं PhD बायोमेडिकल इंजीनियर। तमामु VIP शोबो थी यार। जी जी साईं, असल में मुंहिंजी बैचलर ई बायोमेडिकल आहे। अच्छा। त उन खां बाद डायरेक्ट मुंहिंजी PhD आहे बैचलर ते ई। मां MS कोन कई आहे। वाह। सिटी यूनिवर्सिटी में इहो आहे त जेकॾहिं तव्हांजो प्रोफाइल सुठो आहे एंड प्रोफेसर राज़ी तो थे। प्रोफेसर राज़ी आहे, तव्हां डायरेक्ट PhD में हलिया अचो। सही। ऐं डायरेक्ट PhD कयो, फुली फंडेड आहे, को बि ख़र्च न आहे। माशाल्लाह। एवन तव्हांखे एतिरा पैसा मिलनि था जो हिकु असिस्टेंट प्रोफेसर जी सैलरी पाकिस्तानी रुपयनि में तव्हां बचाए सघो था। सुठी ज़िंदगी खां बाद बि तमामु बहितरीनु साईं। ऐं उन खां अलावा असांखे नेशनलिटी जो बि चांस ॾियनि था। जेकॾहिं तव्हां PhD कयो था, उन खां बाद वधीक 3 साल तव्हां स्टे कयो हांगकांग में, एग्ज़िट न कयो, तव्हांखे हितां जो पासपोर्ट बि ॾींदा आहिनि ऐं पंहिंजो कार्ड बि ॾेई छॾियो। तमामु बहितरीनु। जी जी। तमामु सुठी इंफॉर्मेशन शेयर कई बंगुल खान साहब। जी साईं। बाक़ी साईं वरी हाणे हिकिड़ी ॿी स्टेशन अची वई आहे, तमामु रमा दमा साईं हे प्रिंस एडवर्ड। वाह। अगुड़े जाके वहाँ आए हो? जी जी साईं, प्रिंस एडवर्ड। वाह साईं। ऑटोमेटिक कमु आहे साईं। जी साईं। बसि साईं बंगुल खान चए थो अची वियो पंहिंजो स्टाफ ऐं दोस्तनि खे ॿुधाईंदो आहे एडमिरल्टी साईं हिननि जो ईअं जंक्शन अथव, जीअं रोहिड़ी जंक्शन आहे न, हे ॾिसो हल त सही ईअं ई साईं एडमिरल्टी बि ईअं वॾी स्टेशन आहे, जंक्शन आहे। हितां हाणे पाण रेल मटाईंदासीं ऐं हलंदासीं पाण वरी अॻी स्टेशन ते। भॼ बाबा, हिते बि उहा ई साईं भॼ भॼा लॻी पई आहे। ओ दर बंदि थी वियो, उसूल ई उसूल आहे साईं। बंदि थी वियो त हाणे 5 मिंट इंतज़ार। हा छा चवंदे साईं? हे हांगकांग जी मीन ईअं सम्झो त 2nd लार्जेस्ट ट्रेन स्टेशन। माना ईअं सम्झो रोहिड़ी जंक्शन आहे। बसि ईअं सम्झो रोहिड़ी हैदराबाद जंक्शन हा न, पंहिंजो वॾी स्टेशन। जी जी साईं। तमामु बहितरीनु साईं। हेॾे त माण्हू वरी अची बीह रहिया। अचो त साईं वरी अॻिते तव्हांखे वठी हलूं। हिन ते साईं तक़रीबन 10 खां 15 प्लेटफॉर्म आहे। हेठि मथे पाण सेंटर में आहियूं। सही। हेठि मथे तक़रीबन घणा प्लेटफॉर्म हूंदा हिते साईं? मुंहिंजे अंदाज़े मूजिबि घटि में घटि 8 खां 10। वाह वाह। 8 फ्लोर साईं। ईअं ट्रेनियूं हेठि मथे अथव। हे वरी ॿी रेल अची वई हिते ई साईं। बसि इहा विदिन सेकेंड्स में, विदिन मिनट्स में हलंदियूं रहंदियूं। वाह वाह। बसि साईं ताइपे ट्रेन मां लथासीं, स्टेशन ते पहुची वियासीं। हाणे काॾे थो वठी करे साईं? हाणे हलूं था पिया पाण मॉन्स्टर बिल्डिंग। वाह। भूत बंगला साईं, जिनात बिल्डिंग। जिन इन खे छो चवंदा आहिनि तव्हांखे हलो त अॼु ॾेखारियूं। हे साईं हा नंढे में नंढी स्टेशन आहे। ॾिसो कीअं आहे।
डेवलप्ड कंट्रीज़ ईअं आहिनि। एग्ज़िट बी साईं, एग्ज़िट बी। हे साईं खूबियूं अथव एस्कलेटर्स हांगकांग जूं। हाणे ॾिसो त खूह जॾियूं साईं, हल हला हल हला, हिकु ख़तमु नथी थिए ऐं ॿी शुरू थी थी वञे। ऐं साईं हांगकांग में मां एयरपोर्ट खां ॾिठो त छा सिक्योरिटी जे लाइ एतिरी त माना सर्विलेंस आहे। जी जी साईं, हिते फॉर वन पर्सन 6 कैमरा नी इन एवरेज। हे ॾिसो न, हिक ई जाइ ते 8-8 10-10 कैमरा। हे ॾिसो, ऐं एस्कलेटर जीअं चयोमांव हांगकांग में छिक छिका। इहा ज़िंदगानी अथव भाउ, इहा ज़िंदगानी अथव हिते छिक छिका। बसि साईं हे अची विया थी हाणे ये अथव अंडरग्राउंड। मॉन्स्टर बिल्डिंग्स, ये अथव पंहिंजो। हांगकांग जा नज़ारा साईं। ये अथव मॉन्स्टर बिल्डिंग हांगकांग जी। हीअ ट्राम साईं हिन खे 100 साल खां मथे थी विया अथव। जी जी साईं। हीअ उहा ट्राम आहे जंहिंखे 100 साल खां मथे थी विया आहिनि साईं, अञा हले थी पई। अचो साईं। हीअ शइ ॾिसो साईं, ॻाढ़ो सिग्नल लॻो पियो आहे, ख़ाली आहे पर कंहिंजी मजाल न आहे कोई ईअं ट्रपे। हे ॾिसो कुराड़ियूं बि ईअं ई बीठियूं आहिनि, आवाम सॼी ईअं ई बीठी आहे, असां बि ईअं ई बीठा आहियूं। असांखे ॿिन्ही पासनि गाॾी कोन्हे, हिकिड़ी हूंदी आहे न गाॾी अचे थी या छा, आराम बीठो आहे साईं। हे मुल्क पोइ छो न तरक़ी करे। आम ज़िंदगानी बैंक ऑफ चाइना, बैंकियूं जी आहिनि हांगकांग में साईं। ATM ईअं ई बीठा आहिनि। पॉलिटिकल पार्टी जे लाइ साईं वाह प्रचार हले थो। मैकडोनल्ड वग़ैरह दुकान, आम ज़िंदगानी साईं हांगकांग जे रस्तनि रोडनि ते। हेॾे तो साओ सिग्नल आहे, भॼ भॼा। असांजो दोस्त लौंग खान छिक छिकां लाथी वेठो आहे, असां बि हुन जी कढ ई कढ। साईं बिल्डिंग्स ॾिसो, वाह वाह, माण्हू ॾिसो कीअं रहिया पिया नी। वाह वाह। साईं हांगकांग वाहिद उहो मुल्क आहे जिते अञा ताईं स्टील या लो यूज़ न कंदा आहिनि शटरिंग लाइ। अॼु बि बांस जा लकड़ा यूज़ कंदा आहिनि। बांस मज़बूत बि आहे, हल्को बि आहे, सस्तो बि आहे। त इहा ख़ूबी अथव। हे जेके आसमान खे छुहंदड़ बिल्डिंगियूं आहिनि, अॼु बि शटरिंग जे लाइ हांगकांग में जंहिं बांस बैम्बू यूज़ कंदा आहिनि साईं। हाणे हीअ बि बिल्डिंग ॾिसो न, हल त सही, पर सॼो बांस जे लकिड़े ते आहे, सॼो बैम्बू ते आहे। हल त सही साईं। हे साईं मोहल्ले में अंदरि जेके दुकाना हूंदियूं आहिनि, हांगकांग में कीअं ॾिसो हाणे मथां रेज़िडेंशियल अहिड़ा अहिड़ा घर, अहिड़ा अहिड़ा बैम्बू जूं जेको ॿुधाईमांव, गुंजान आबादी। अंदरि वरी मार्केट आहे, हे होटल, हे पेप्सी, इंडियन स्टोर, हे ॾिसो सुबुह सां लॉन्ड्री साईं। सवेर खोलण वारा लॉन्ड्री, धोबी घाट यानी सवली सिंधी में। हे असांजे साईं पखियुनि लाइ पिंजरा ॿिंजरा,
सैलूना खुलियूं पियूं हे त साईं हितां सॼो मॉन्स्टर बिल्डिंग हे उहा बिल्डिंग आहे साईं, मॉन्स्टर बिल्डिंग ते। हे 1960 में साईं ठहियूं अफोर्डेबल रेजिडेंसी लाइ, माना कम ख़र्च बाला न छी, नंढा नंढा फ्लैट, गुथल फ्लैट आहिनि हिक ॿिए सां। ऐं ई शेप में बिल्डिंग आहे, 5 ब्लॉक अथसि। ऐं तव्हां ॾिसो कपिड़ा टंगिया पिया आहिनि, AC यूनिट लॻा पिया आहिनि, उन सां गॾो गॾु हेठों हेठों मार्केट आहे। त साईं इहा उहा मॉन्स्टर बिल्डिंग अथव। त साईं मॉन्स्टर बिल्डिंग 1960 में जीअं तव्हांखे ॿुधायुमि, इन जे हेठों ई साईं लोकल मार्केटा बि आहिनि, अंडो जूस बोटल, हेयर कट वग़ैरह। ऐं जीअं चयोमांव हे ब्लॉक उन जा अंदरि प्राइवेट जे करे असांजो वञणु मना आहे। बाक़ी इहा मॉन्स्टर बिल्डिंग साईं तव्हांजे साम्हूं आहे। घर तव्हां ॾिसो, रेजिडेंसी ॾिसो कीअं गुथम गुथ आहे। गेटी गेटी में पाण वटि हूंदी आहे, पर हिते भित भित सां फ्लैट आहे। अलीगुल मलाह चवंदो आहे न, भिते हुयो भित भित तव्हांजे गाम्हूं खे। हे उहे साईं मॉन्स्टर बिल्डिंग तव्हांखे ॾेखारियूं था। हे साईं अलविदाई आहे मॉन्स्टर बिल्डिंग खां। ऐं हाणे असां हलंदासीं ॿाहिरि। हाणे लॉन्ग खान साहिबु अॻियो कहिड़ो स्टाफ आहे? अॻियों साईं वंचाई हलूं था पिया। इहो छा आहे? वंचाई ईअं सम्झो त हांगकांग जी रॉयल प्लेस आहे, अच्छा, तमामु महांगी तरीन, वाह वाह, जिते सभु एम्बेसीज़, हर कंट्री जी एम्बेसी ऐं इमिग्रेशन वाह वाह। ऐं गवर्नमेंट ऑफिस सभु वंचाई में नी। यार पाण खे जेको कारनामो अहिड़ो एम्बेसियुनि जो हणिणो हो न, जी असां डैडी जो पासपोर्ट वठी छॾियोसीं, ॿुधव? जी जी असां हाणे एम्बेसियुनि खां जान छुटियल आहे। ॿुधव, काथों जो बि वीज़ो खपे न, जी असांजो या त ऑन अराइवल आहे या ई वीज़ा आहे। असांखे त साईं पाकिस्तानी पासपोर्ट ते को वीज़ा ॾे ई कोन थो, चए थो न अचो, जिते आयो उते सुठा आयो। मतां हेॾे आयो आहे मतां हेॾे आयो आहे। साईं, ॻाढ़ो सिग्नल अमाम भेजी वई। त हे साईं अथव हांगकांग जा रंग नज़ारा। बिल्डिंग ते साईं ॾिसो, बिल्कुलु सफ़ाई ॾिसो यार, आम रोड रस्तनि ते सफ़ाई ॾिसो। हा, रोड धोइण शुरू थींदा नी पूरे मुल्क जा, हर राति जो हर राति धोईंदा आहिनि। ॾिसो न था कीअं सफ़ाई लॻी पई आहे। न त कराची असां वटि बि आहे समुंड वारो, कराची जो अशर तव्हांखे ख़बर आहे। ऐं हिते ॾिसो साईं, हे टैक्सियूं अथव, पर सफ़ाई ॾिसो। माण्हू बि ख़्यालु कनि था, न त थुकूं नथा उछलाइनि, को सिगरेट जा टोटा न साईं, को हिते पान जी- चालान थी वञो अगरि पाण अहिड़ो कुझु कयूं है था। न। हे साईं ॾिसो सिग्नल खुले थो, तमामु हाणे अवाम असांजी वरी चवंदी आहे सिग्नल कोन्हनि असां वटि। अवाम जो वरी तव्हांखे ख़बर इलाही ड्रॉ करे, बाक़ी हुकूमत जो त कमु न आहे। हिते बि साईं जीअं भुट्टो लॻा पिया आहिनि, जीअं भुट्टो, हे बि सियासी कैंपेनियूं हलनि थियूं पयूं हिते, पर पाण पंहिंजी मंज़िल ते रवां दवा।